मात्र 5 मिनट शंकर जी के बारात पहुंचल बाटे आ सारी लोग देखत हवे लइका डेरा डेरा भगल बार से दुआरे बारात जाता मालिक अब मैना रानी परिचय खातिर चलल बड़ी आज जब देखले बड़ी भोला दानी के रूप नु विकराल शरीर कोइले बड़े जटा बढ़ौले बड़े सांप गर्दन में और परिचय खातिर चलल बड़ी बाकी जब रूप देखले बड़ी गई साटे लालो की हजामिन गोइली तो बिछी मरवा देले ना कोई लिखित बात ना जब देखले बड़ी थारी पटक के आ कोहतारी मुहम्मद से अवता तगारी ना रोता है कोई लोटा दारी हो मुहम्मद से अवता तगारी ना रोता है कोई लोटा दारी हो ऐसा मौरा हमन से गौरा नहीं पिया गौरा जी के जाके अखबारी में धल कि पर्वत पर से कूद के जान दे हम जा बाकी बिया ना हो कहते भले गौरा कुमारी ना रोता है पहले कटोरी नारद के खोजी लगल बा लेकिन हमने के यहाँ दुआरे बारात लगल परंपरा होता का जाने वही लोग के बियाह के से परंपरा होत हो जब दुआरे बारात लगेला तो हमने और सखी लोग आवेला कि लेहुना हिमांचल पापा धोतिया करुणा समधिया सबीनाती सीरा देखी कितना मार्मिक शब्द कहला लो हमने घर के माई बहन लो रुआ कतनो रंगबाज हो कब 10 की मर्डर केस चलत होई तब और बेटी चाही बहन चाही तो कुंवार में भी और पगड़ी नीचे क दी शादी के बाद भी परहन देखा के पगड़ी नीचे क दी उहे कहते कि ऐसा राजा हमें जनक जी के सजा मुड़ी ना झुकोल जो सिर को बहुना झुकोले से हो बेटी हो गौरा बेटी कारण द्वार पूजा हमने के यहाँ होला द्वार पूजा होता है एने का और नाश्ता उस्ता कर तलो पर अतिया लो आ तले सखी लोग आवेला एक घड़ी तो दोसरे गवाता जे भैया एक घड़ी तो तिलक जाता बारात जाता तो अभी जैसे रबड़ खोल के नाश्ता करे खातिर तैयार भइल बलू तले लड़की ने माइक में कोढ़ले बरसे कि तनी पढ़ ला अरे तनी पढ़ ला नाश्ता कल भीतर लिखल बा तनी पढ़ ला नाश्ता कल भीतर लिखल बा तनी पढ़ ला रबड़ जब खोलता लोग परवा देखता रहे कि तो वेलकम लिखल रहे ना तो डब्लू में टाक के TH लिख देले बड़ी सब स्केच से ठेलकॉम एक आदेव खा कर रहे दियो आतवार लिखल बा सोमार लिखल बा आतवार लिखल बा कि सोमार लिखल बा तारा महीना के पैगो भातार लिखल बा तनी पढ़ नाश्ता कभी लिखल बा तनी पढ़ और पूजा भइल बा बरात जनवासा में लौटे ले जन हमने के घरी राउटी कहा था समियाना कहा था जनवासा कहत रहे शंकर जी के बरात जनवासा में गइल बटे आने को और देखी होत का बाद धूर छक के पानी जाला काहे खाती ओही से दुल्हन के नहवावना होला बाकी सखी लोग आवेला कि धूर छक के निशानी धूर छक के निशानी बेटी मोर राजा धूर छक के नग में अपना बहिना के दे धूर छक के नग में अपना दीदिया के दे भरावे खातिर पानी ए मन राजा
भोरछक का पानी जाता है पार्वती मैया के नहवाना होता है। बड़ी मार्मिक गीत गावे लालो चाची काकी कि अरे माई बड़े बड़े बूंदावा पर तू है रे, अरे माई बड़े बड़े बूंदावा पर तू है रे, अरे माई के कर धियावा भिज तू है रे, अरे मैं हिमाचल पपके धियावा भिज तू है रे, छोटके छोटके लड़कियां गावेली सब। साबुन भी तैयार है, तेल भी तैयार है, जल्दी से नहा लो बेटी जाना ससुराल। उहे नहवाना भइल बावे आ तले भसुर सरकार गुद हथी करे खाती आवे नी। भसुर के बनी बामदेव जी कहले राम जी के बियाह में एमे अब शंकर जी ले बोल के रहे तब ब्रह्मे जी के भसुर बनाओ जे। पहले का गवात रही रामायण में नहीं लिखल विधिवत शादी हुआ चाहे बारात गई तो आखिर गीतिए न भइल हो में तो लिखले नहीं खन तुलसीदास चाहे वेद व्यास जी। हमने कि यहाँ वर्तमान में गवाला कि नथियाल महिला भसुर डिबिया में खोल के देखाव ना तो गाड़ी दे हम, गाड़ी दे हम चुन के ताहर दीदी ले हम, खोल के देखाव ना तो गाड़ी दे हम। तो एक बात तो पूछो तानी रौदा से भसुर साले, बात तो पूछो तानी रौदा से भसुर साले। अब तो रौदा बाड़ी को जानी बहिनिया, अब तो रौदा बाड़ी को जानी बहिनिया, ऐसी राम से भजिया। अब तो रौदा बाड़ी को जानी बहिनिया, ऐसी राम से। सुनिले कि राउर दीदी मेला मेला घूमता, रावण दुनिया मेला मेला घूमता, अब तो मेला में खाली रसम पिया, ऐसी आराम से। कन्या निरीक्षण गहना के परीक्षण होला जने को हमने के गुरहथी कहिले जा। आज एक बार गुरहथ देला वो फिर जीवन भर फरसाइयो देखल पसंद ना करे, लेकिन देखी निमन ने कौन होला जब स्वयं दुनिया के मालिक हर हर महादेव जी आइल बानी मैला लोगनी कि नारदा के खोजो तो कहाँ बावे आ वहाँ का रूप विकराल बनौले बानी नारद के खोजा लू। अब नारद बाबा लुकाइल बड़े जाके चिरकी धक बहरिया नारद यही दुल्हा का बरनाठ के कहला रहल जाने का चहूले टूटे टूटे हो गए बाबे जाके नारद बाबा निहरा करते के हे भोला दानी कसहु रूप बदल ली कि शादी ब्याह करे लायक हो जाए, माड़ू में जाए लायक, माड़ू में दुल्हा नु जाला आकि समधी के उम्र के दुल्हा जाले माड़ू तनी रूपवा बना ले है भोला दानिया पर रूप बने कर्पूर गौरम कपूर नियम कर्पूर गौरम कर्णावतारम संसार सारम भुजगेंद्र हारम सदा वसंतम हृदय अरविंदे भवम भवानी सहितम नमामि। ओइसने रूप बना के भोला बाबा आ गोइल बनी सबका चेहरा पर प्रसन्नता के लहर लागत। लेकिन देखी धोती पहनावल जाला ई कुल नेक होला। अजय भैया ई तो आइल बड़े शिव जी के बियाह में आई चिखना के दाम मांगत ले हम बाकी हम चिखना के ना मांगो ए जब साड़ी कपड़ा लागेला पार्वती जी साड़ी कपड़ा नहीं खे तो कोनो बात नहीं खे से घड़ी तो 2000 में फर्स्ट क्लास साड़ी मिलता है किन ले जा हमने ए घड़ी 2000 में फर्स्ट क्लास मिल जाता साड़ी 2500 बहुत संगीत बहुत लो पियर धोतिया के ललकी किनारी ये कुल पहले नेग होत रहे ए घड़ी तो शॉर्ट कट माराता एकदम जनला बबुआ कैलाश तू तो कैलाश से पति हो तू पहाड़े पर बैठे तारा का तो कुछ कहब देखी है एंगा एगो ब्यास के सजिंदा लोग पिटा गई
ई ना ई तो कहियो नहीं घर पिटाइल हमर जीवन में कहियो ना वो जान तनी का कइले रहेलू अब लड़की मेहरारू अगल बगल बैठल बाड़ी सब आ उ हाफ पैंट जगह ही पहनले बड़े छोटकी पैंट पहन पहन के तले जकार्ता मिलिट्री में कहले करे तुम लोग को फुटपैंट नहीं है अरे कि क्या किए हो तुम अंडरवियर पर घूमेगा तुम समाज है रे बक्सर के ब्यास रहले दुई फाइट जब मरल सब भक भक जाके लुंगी पहन के आ गइल भक भक त पियर धोतिया के ललकी की नादी ए दुल्हा पहना मिलल बस ससुरारी आ जाए साड़ी का हनु साड़ी के बहुत कम होता है अजय बाबू 12 गो जरा ट्रक चलता साड़ी मिली पैक्स अध्यक्ष बानी 200 रुपया हाथे शोभल है ना भले 500 विदाई काट ले बाकी कम से कम 500 दे देवे चाहिए नेक पर आके दे दी भले 500 विदाई काट ले पहुंच पाई खाना ठुनी करबो तो कुछ ना जिताई राय से यदि रहबो तो सब कुछ भेट जाई बुझत तनी बेटिया के लाचारी बुझत तनी बेटिया के लाचारी दुल्हा ना मिलत ना ससुरारी दुल्हा ना मिलत ना ससुरारी अब है समय आवेला हंसी मजाक करते टाइम बीतेला बाकी सबसे मार्मिक नहीं होई रउआ कबो गीत औरत लो सुन लेला रउआ दूसरा पंचायत में शादी होता माइक बजता आ कन्यादान के गीत होई नु आ ककिया अगर खाना खात हो कसो तो खाना टार दिलो कि हटाओ हो मुंह में परत नहीं खे अपना बेटी के कन्यादान याद पड़ला ले कलेजा के टुकड़ा के केंगा त्यागल जाला पोस पाल के अपना पुत्री के छपरा सिवान दान को दे बाकी एगो कन्यादान के बरोबरी ना हुई मनुष्य बनल बड़ा अपना बेटी नहीं खी तो दूसरा के बेटी के लोग जंघा पवित्र करे खातिर कन्यादान के विधि करेला रो तलवा गाओ तलवा आपसे में गोल बना के लड़की लो जौना घर से राय रो नहीं खेनू देखा देखे नहीं जौना पटीदार से ओहू पटीदार के घर के लड़की ओढ़नी से मुंह बांध के आ खिड़की के रास्ता से आजे हैं सजे चिन्हाई ना कि हम हई हई आ बैठ के रो रो के गाओ लो सखी लो कि जोंगिया बैठल बेटी नैना ढारेली लोरावा कावाना रनवाए बेटी नैना अंधारेलू लोरा किया तोहारा घटल बेटी अन अधाना सोना किया तोहारा घटल बेटी हंस राजा घोड़ा दुल्हन के भाई कोनो काम खाती आंगन में जोई हैं बुझाला कि मारो रोता अब हमारा का सीन ऐसा रहला मालिक कि रोते भाइयों बहरी भाग जाए कि कन्यादान हो जाए तब जाए नहीं मोरा
धन धन सोना नहीं मोरा होटल हंस राजा घोड़ा हमारा तो होटल पापा ससुरा के होशी घोड़ा और ही मारो के माहौल गमगीन हो जाला मालिक जब रो रो के गाई लो अरे पापा तावाना नगरिया जुआवा खेली अइनी हम राके हारी गइनी पूछे लालू आपसे मैं प्रश्न उत्तर करे लालू अरे पापा कोई यारे बछरुआ काहे ना हरानी तो बेटी आपन हारी गईली बेटी गई यारे बछरुआ घर के लक्ष्मी तो तू बेटी कहलावा हऊ हो पार्वती मैया कन्यादान भइल बा प्रसंग कही जा खड़ी पहले गाओ तनी अब तनी एगो हमनियो के लय मारे के